नई नई गांव में दुल्हन आई दोंगे, ओकर रहन सहन, ओकर चाल चलन, ओकर ढंग देख के, ओकर पहरावा ओढ़ावा देख के कौनो हमरे उस्ताद की नहीं मनई रहलो के समझावत है कि तू रहत कैसे हो, लेकिन संस्कार के अंतर्गत तुहर रहे के कैसे चाही बतावत रहलन, कैसे समझावत रहल कौनो लइका कौनो मनई। अरे गजरा कटार के 16 हो सिंगार के, रखेलू खोल के कपार, बढ़िया बात न बाटे, बढ़िया बात न बाटे, ससुरे में सूट सलवार, बढ़िया बात न बाटे, बढ़िया बात ना ससुरे में सूट सलवार। सुना कैसे रहल करा ससुरे में रहे के कैसे चाहिए कि सड़िया पहिरल कर घूंघट कैले रहल करा हो, घूंघटा कैले रहल करा, अचरा घर के बहरे सर पर धैले रहल करा हो, घर के बहरे सर पे धैले, अरे माना तनी बतिया ठीक हर कतिया, लागे न केहू के तोहार, बढ़िया बात न बाटे, बढ़िया बात न बाटे, ससुर में सूट सलवार, बढ़िया बात न बाटे, ये हो हम जानत है कि नया जमाना हो, नया रहन सहन हो, नया परिवेश हो, हम समस्या भी समझत ही, लेकिन कि मालूम बाटे हमके नया जुग जमाना बाटे हो, अब मुश्किल 24 घंटा घूंघटा में रह पाना बाटे हो, समस्या हो, लेकिन मर्यादा का कहले, अरे फिर भी जरूरी होले भोजपुरी, संस्कार, बढ़िया बात न बाटे, और बढ़िया बात न बाटे, ससुर में सूट